ये बोलजी पे आए जाबिर अहिरी निगरी केरू इहाई त निगरी मुझे इंतकाम जी बाह आए यार तुदा खैर ता है ना खैरी त ना है खैर ना है तो पोइ थी विंदो अको जी सरदार असांजो दोस्त काफी अरसे का पो आयो आहे महफिल जो बंदोबस्त कर बेहतर सरदार हाँ जाबिर ॿिया कहिड़ा हाल अथई हालत सुठा आहिनि पर तोखे मुंहिंजी ज़रूरत पइजी वई आहे ईअं न हाँ यार दोदा अॼु तुझी सख्त ज़रूरत आहे मूंखे ऐं उन ज़रूरत तोखे हितां चढ़ंदे मजबूर कयो आहे उहा मजबूरी ॿुध बि त सही न यार तक न कर अकेला ही दमपट कोई आराम से सब कुछ बुधाए जाए अच हुस्न जी रानी अच असा जी नज़रूं तुझे जिस्म जी थड़ थड़ ॾिसण लाइ बेचैन आहे नच सीना एतिरो नच जो तुझे रक्स जे गर्दिश जे भंवर में अची असी पंहिंजे पाण खे बि विसारे वियूं कैसे हो जाबिर ठीक हूँ तू अपनी सुना दो इन्हें मतलब तो तू मुझे दोस्त की चंगी तरह सुनाने थी उस आदमी को मैं कैसे भूल सकती हूँ जिसने अपनी सारी जायदाद मेरे कोठे पे लुटाई हो वाह वाह ओए तो दिल खोले नच हाणे ॿुधाए जाबिर तोखे कहिड़ी तकलीफ़ आहे ऐं कंहिं मां पहुती आहे यार दोदा चाचो मुंहिंजी समूरी मिल्कियत ते कब्ज़ो कयूं वेठो आहे रहंदो ॻोठ मां वञण जी धमकी बि ॾिनी अथई ऐं तूं हुनजी न्याणी खणी अची मूं वटि निकितो आहीं इहा मुंहिंजी मजबूरी हुई यार दोदा छा सम्झी रस कासिम जी न्याणी मूं वटि खणी आयो आहीं मुखे बदनाम कर जलाए जितनी दुनिया वाला समझण तो गोदो पराव न कंदे विधान तो वणे मां पंहिंजी मिल्कियत ते कंहिंखे बि नाजायज़ कब्ज़ो ॾिसण नथो चाहियां यार दोदा मिल्कियत तुझे कब्ज़ो रस कासिम जो न जाबिर न रस कासिम ये नथो करे सके मां सच तो चवां तू कूड़ो आई तू पंहिंजी समूरी मिल्कियत रकासा जे नखरन ते लुटाए छड़ी गोठ जे बच्चे बच्चे के खबर त रेस कासिम नेक दिल रम दिल इंसान आहे उन तोखे मोल बाज निशानी समझी सीने से लाने की कोशिश कई पर तू पालियल नाग जी उनके डंगण की कोशिश कई तू वो जहरीलो नाग आई जंहिं भी तोखे सहारे ॾियण जी कोशिश कई वही तुझे जहर जो निशानो थियो रेस कासिम जी न्याणी मुंहिंजी न्याणी आहे मां पाणे पाए बस घर पहुचाईंदुमांसि ऐं हा हिकु ॻाल्हि कन खोले ॿुधी छॾ जाबिर रईस कासिम जे वार खे बि नुक़सानु पहुतो दो कहर बणिजी कब्र ताईं तुंहिंजो पीछो कंदो अकू हिन बेगैरत जी अखियुनि ते पटी ॿधी मुंहिंजी अदुनि खां परे छॾे अचीस बेहतर सरदार खेरता है बस यार यो न पूछ पर यार गाल चाहे नमड़ो ने यार हकीकत तो तोखे बुधाणी पवंदी जे नथो मुड़ी तो पे रख दिल ते हथ ए खोल पंजे कनन खे अरे यार गाल चाहे बुधाई छो तो भला बस यार अज शौक थियो तो शीह जो शिकार क्या शीह जो शिकार है तू हाँ छो आखिर खानदानी शिकारी आया का घट गाल आया छा ओठ पे छा थियो थियोणो वरी छायो
बस बंदूक भरे झंग में कुंडे कोठी वेही रहियुस। उचती उचती बाबा ह्यां फाड़ींदड़ गजगोड़ जे आवाज़ मुंहिंजे कननि ते पियो। बग़ैर कहे जापी मुंहिंजूं ॼंगूं ॼकण लॻियूं। मुंहुं तां पघर जूं बूंदूं वहण लॻियूं। थोरी देरि खां पोइ बड़ जो पन मुंहिंजे मथां अची किरियो। मूं सम्झो त शींहुं अची वियो। अबा बंदूक मुंहिंजे हथां छॾाए वठी भॻी। मां अची हिते निकितुसि। पहले कसम थी पंहिंजे वॾड़नि जो, मुंहिंजे वॾड़नि जी बंदूक मूंखे परचाए ॾे। हौसलो रखो, घबराए न। भाऊ हौसलो कहिड़ो रखा? सुथण मुआरी धोबी बि धोईंदा हलाए न। भला हलूं न। यार मां त हलाए थो, पर तोखे बि मूंसां हलणो पवंदो। हा मां बि हलंदुसि। छा आहे पोइ कहिड़ी वॾी ॻाल्हि? बंदूक दोदे जे हथ में त कोन फिटी करे आहीं। हा दो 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 धाड़ेल। दो धाड़े भाऊ मां बंदूक जे पचर छॾी हलूं। अरे न खानदानी शिकारी ना वाला अक्कू तुझी ये अड़ी हालत के कई आहे? सरदार जावर जावर सरदार जाबिर तो दोदे जे दोस्त के मारे पंहिंजी मौत की आवाज ॾिनो आहे। तव्हां हिन जी लाश खे खणी हलो। मां ॾिसां त जाबिर किथे किथे तो लिखे। मां तोखे कब्र ताईं बि न छॾींदुसि जाबिर। मूं तो ते एतबार कयो, पर तूं साॻो ई कारो नाग निकिते जाबिर। फरीदा ने फरीदा ने किथे रह गई हैं? फरीदा एक ते सगीर खिच्ची दे नाल ते नहीं तुर गई। बड़े भी गलियां दे चक्कर लांदा फिरदा है। एक बार आवे ते नजर मैनू जे उन्होंने मैं किन घटिया न बुला देवा तो मेरा नाम तारा नहीं। फरीदा फरीदा तै कुछ सुनिए की राती राणो वाले गए सन ना मुजरे होते। हाँ हाँ किया है उन्होंने। ओ जदों मुजरा करके वापस आ रहे सन ते राह विच डाकुआ ने उन्हां दे कोलू सब कुछ उन्हां दा लो लेता जे। अच्छा ते लुटन वाले आप लुट गए ने? कदी कदी इंज भी होंदा ही फरीदा। लुटन वाले आपे लुट जांदे ने। मैं जरा गली का चक्कर ला गिना। हम आ गए कहाँ गए? सुई लगी पैया अल्लाह खबर ना है वरी मुजरे ते विहारे बाहर अलाए छा असांखे आसरे ते विहारे करे।